धर्मपत्नी आंगणेम हुबो वेरो छ। याडी धर्मणी घरेर माई जप कररी याडी जगदंबारो आणि भीमा नायक ओवडी तप कररो छ। आणि आसो जोड वेत्तो करताणी हाई मालक आपणेन मळो छ, आपणेन मळो छ। हाई मालकेरो आपण नाम लेतेच रेई चाय, श्वासे श्वासेम नाम लेते रेई चाय मेरे सज्जन हो। हा, भार चलेगी जको श्वास होटो आहे क कोनी एरो भरोसो छेनी, करताणीन आपण सेवा भायान भुलेर छेनी। जो भूल गए, हा, आबाद कोनी रेवाळ। हाई तम लखलो, माथेर माई लखो, तमारे हृदयम लखो, तमारे हृदय, तमने काई बोजा वठाणू लागेनी। न लागती साया सजावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण। भगवान सेवा भाया लक्ष्मी सहित तमारे आंगणेम आय, पण वोन रोज बलायवाळो चाय। जो ये मंदिरेर सेवा करछ, रोज पूजा आरती करछ, 4 वाजता उठताणीन ये वयर माई, हा, देवळेर साफ सफाई आणि आरती दिवो लगावछ, असे हमारे हरिभक्त परायण, हा, तुळशीरामजी महाराज, जो जीती जागती जुने भजनेर गाथा, ये तमारे नव्हाती तांडेरे, पण वोनूर एक भजन सांभळे सारू हमार मातो, हमार तरसछ हमार बुद्धि की भा वो एक जुने भजनेरो एक आराखडा आपणेन कळी चाय करताणी। परंतु मेरे भाई हो, अब ये दन चले गे, अब झकाझोळेम चालेवाळो लोक छ, आणि झकाझोळेर माई वेगळोच वे जावछ, हम वो विषय कराई जावानी, आणि हम वोनूर नाम बी मुखे माईती लानी। कसेन आपणी वाणीन थकावा ठालो पालो। करताणी मेरे सज्जन हो, मुळी हुई संधी, मळो हुयो जन्म, जगतगुरु सेवा भायारे जय जयकारेर माई लगावा, आणि तम नव्हाती वाळ जागृत हो। मारी माता भेनो एवढी ध्यान दो, जेन भगवान मुख दे मेलो विय, जकोण एक बार से जोर के साथ जय करो। मारी याडीरो काढो तमारो आळस, मारो पालकती मारो, आडी मारो, आडी काढो, हातेर आडी काढो। चलो, ओके। बोलो सेवालाल भगवान की जय। माँ जगदम्बा याडी की जय। बाल ब्रह्मचारी सद्गुरु रामराव बापू की जय। दोन हाक मारू भरोसा माहो। संत ऐसे जाण जे देही उदास, गेले आशापाश निवारोनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जन धन माता पिता. याडी बाप भाई भेन तो जन्म दे पुरतात मेरे सज्जन हो, ये सारी लोभेर संगती छ, परंतु सुखेरो एकच नारायण छ। जेतेती सुखेर प्राप्ति वच डॉक्टर साहब, उस नारायण को याद करो, तुम्हारी सब दुख दारिद्र्य नाहीसा हो जाएगा, नष्ट वे जाए तमारो सारी। हई ताकत केरे माई छ? वो मालकेम छ, वो सद्गुरुम छ, वो दाताम छ। अरे छडी मारन घोडेर बछडा दबा दिने भडा मरे हुए। तम की वात काई वेगी? अरे हाई इतिहास घडो आता ये गोरूर बोंसाळीर माई। हाई कती कोनी देखेन मळ तमेन। हो, मरे हुए, अरे पारी छोरी जान पगु पलटी दिन, तारो चुडो अमर हुए करन सेवा भाया के दिनो, पच छोरी आरडाई। बापू मारो तो येतडूच मरण परो छ न तू तो मन हायनु के दिनो। अरे यार, वात तो कोढाम पडगी। है? पच बापू के लाग, बेटा, सुतो गीतो ई है। वा हळदेरो डील छ, लोक मजाक करू करच, वर नींद कोनी वी, देखो कतरा भुलेम काढो बापू वन। हा? हा, विचार करो मेरे सज्जन हो। आणि सहज केला, जा, पाणी गिणी मारो, आतेती हात झारी झला दिनो पाणी, मारो मुंडे पर, उठाडो वन, उठ जाय ऊ नींदेम भिया। खरोच गेनी उठाडे, म कतो छु, म आतो कतो? अरे तू चकत चले गो तो सेवा भायार करपाच, सेवा भायार करपाच। कर तरी भूल जायची वेंडो, तारे सरीको पारीरो येतडू हारी कुणसोच छे। से हारी वेंडे वेरे चात हारी। हरे गार वेरे हारी। हारी, हरे गार मत वो सदेम आओ सदेम। कारण बाबालाल ओसेरो छे ई केरी आजी बात छे, ओर बापेर कोनी सांभळो पर शेवटेन ऊ। आणि याडी जगदंबान बाई कोनी मानो ऊ, की म जे वचन दिनी ते हौच पार कर, नसल्याले पिडार माई मन मत घाल, हाई केवाळो दाता एकलो जगद्गुरु सेवालाल महाराज। करताणी वर जयंती 287 वर्ष वेगे, उ तो म्हणतो ई 87 वेगे छ, आजी 101 वर्षेरो फेर छ। भगवान जाणे पण छ वात खर आणि जगेर माई सत्य एकच छ की भगवान छ आणि ऊ शक्ती केम छ, ऊ काही हाट बजारेम छेनी, ऊ हैन वर पर मळेनी आणि केती के जाण एके शब्देर माई गणपती गजाननेन वंदन करू छु। यूट्यूब पे कार्यक्रम मंगल नाम तमारो गजानन, आहा गाऊ छु तारो भजन। मंगल नाम तमारो गजानन, गाऊ छु तारो भजन। मंगल नाम तमारो गजानन, गाऊ छु तारो भजन। मंगल नाम तमारो गजानन, गाऊ छु तारो भजन। पिवळो पितांबर शोभच तोने। वा भाई वा। मोतीर छ तारो वाहन। वा वा। देवी देवता कर तोन मंगल नाम तमारो गजानन, गाऊ छु तारो भजन। नारद छिपली भजने। वा, वा, वा। मुखे माही नाम नारायण। वा, भाई, वा। तीन तालेरो कर हे मंगल नाम तमारो गजानन, गाऊ छु तारो भजन। मा सरस्वती शोभते मा। सांब वीणा हाते म झलने। आहा। मुखे माही नाम नारायण। मंगल नाम तमारो गजानन, गाऊ छु तारो भजन। प्रकाश कर वर्णन। बुद्धि दे गीत गायन। बोल, बोल। पोहरा वाळे ना करुण गजानन, गाऊ छु तारो भजन। हे मंगल नाम तमारो गजानन, गाऊ छु तारो भजन। हे बुद्धिरो दाता, हे श्री गणेश, तू हमारे माथेर माई आता निवेश प्रभु। तू झराला ज्ञानेरो हे सरस्वती मैया, तारो साम वीणा वजा आणि तारे वीणारे तारेती हमार बुद्धिर तार जोड, असे तरार ओर विनवणी करा। मेरे सज्जनो, संतांनी घेतली प्रचिती, आळशी मंदमती केव्हा तरे. लोक वणून तपासन देख लिदे, सेवाभायान तपासन देख लिदे, ज्ञानेश्वर माऊलीन तपासन देख लिदे, संत तुकारामेन तपासन देख लिदे, जन माने. हो? अन जनच के जाणजो, कांईच छाणजो, अन पचच पछाणजो, जाणजो, पछाणजो, अन पचच मानजो. पण जाणे कोनी, पछाणे कोनी, अन मानेरो तो पतोई छेनी. हा? हानुती जमे कांई? वोसो छे सेवाभाया. अजिबात. करताणीन आपण येच घडी येच टाइमेन हाई पुन्हा जयंती करा करा मळेवाळ छन, करान कोनी येरो कांई मेळ छेनी. आजेरो ये श्वास बडी बेईमान, फिर से आए न आए, संत कबीर क्यो. परत चलेगी जको वाळ होट आयेवाळ छेनी, हाई ध्यानेम रकाड सजना. करताणी आपुला तो देव एक करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. ये रती माईके दुःखची जनिती, नाही आदी अंती अवसानी. अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. हो, जन कले जगद्गुरु तुकोबाराय के लागो, तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती माघे. शेवटेन उत्तम कीर्ती रखाडे करता हाई भजन, वरेच करता भंडारो आणि वरेच करता हाई 287वी जयंती. बोलो सद्गुरु सेवालाल भगवान की. भाई वो, रूडी रूडी आईवाळा तारे नामेरो छ सोहळा, गोरू माया दो. तारे नामेरो छ सोहळा, गोरू माया दो. रूडी रूडी मोतीवाळा तारे नामेरो छ सोहळा, गोरू माया दो. हे तारे नामेरो छ सोहळा, गोरू माया दो. तारे नामेरी भाया पडी रा पुकार. कोनो आणू लागच भाया एक बार. वा भाई वा. अन भाव भगतीरो. अन भाव भगतीरो लगा दलला. तारे नामेरो छ सोहळा, गोरू माया दो. ए रूडी रूडी आईवाळा, तारे नामेरो छ सोहळा, गोरू माया दो. हे प्रभु, अरे हमार ओतरी बुद्धि छे चा, हम तोनु जाणच लिहा करन भरोसो छे चा, परंतु गोर बंधारी भाया हलकीच बुद्धि. हे प्रभु, हे मंगल, हे दीनानाथ, सेन वाट वदाद भाया बसुदी. भाई वा. झांझ थाळी नंगारा रे तारो, आत वजाऊ रे बाजा. गोरू माया दो. हे रूडी रूडी आईवाळा, तारे नामेरो छ सोहळा, गोरू माया दो. अरे गोर बंधारा, हे प्रभु, थोडी हमार बुद्धि जरी कमी विया, पण ये बुद्धिम प्रकाश पाड करतानी. हम छा गोर घणे अभागी. ए, अन तारी आशा प्रभु अब हमने न लागी. वा भाई वा. सत भगतेरो खरा सोहळा, तारे नामेरो छ सोहळा, गोरू माया दो. ए रूडी रूडी आईवाळा, तारे नामेरो छ सोहळा, गोरू माया दो. हो, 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 हो. असे तराती हे प्रभु, हे मंगेश, तू एक बार गोरूम आजो. कारण वर जयंतीरो उद्देशच ऊ छ की गोरूम कोनी, हमारे हृदयेम आजो. हमारे ये अष्ट पाकुळिकार मा एक एक कमळेमा आताणी बेस आणि या चक्र दलेन वगाड आणि ये मातेन ठिकाणे प ला प्रभु, तोन देखेरी उलटी नैन चैस देखेन हमारी फेर आणि देखाड तारो रूप हाई देखेर छ. सेवाभाया आसोच मेरे सज्जन हो. हा, आसो काई हाट बजारे मळेवाळ वस्तु नव. ओन अंतकरणेती भजणू लागिये, मालक आपणो जरूर हुबो छ. हा, जत हरी कीर्तनेर जागान वत पांडुरंग उभा. आणि पछ आता सेवाभाया छे कुण कच? आज तर सेवा भाया छ, येच टाइमेन छ, पण जाणो भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. रूढी, रूढी. दैवाळा, तारे नामेरो तो सोहळा, गुरुमाया तो. तारे नामेरो तो सोहळा, गुरुमाया तो. ए तारे सारू भाया रे, झुर रे छ गोर. अरे वा. ए आखी वडाळन भाया फेर दो नजर. आहा. आखी वडाळन प्रभु हमारे सामू नजर फेर. तारे वो नव्हाती वाळ तार वाट देख रे छ. ए तारे सारू भाया तारे झुर रे छ गोर. अरे तारे सारू भाया, ए, अन आखी वघाडन भाया फेर द नजर. ए, तारी वाट देखन आई गया, तारे नामेरो सोहळा, गुरुमाया तो. ए रूढी, रूढी, दैवाळा, तारे नामेरो सोहळा, गुरुमाया तो. हे, हे, हे. वा भाई वा. ए जल्दी आजो रे धर्मणीरो नंदन. अरे! अन नाने मोठे गोर तोन करछ वंदन. आहा. हे प्रभु, अन बिखर गे जेन सेन कर दो. तारे नामेरो तो सोहळा, गुरुमाया तो. आहा. रूढी, रूढी, दैवाळा, तारे नामेरो तो सोहळा, गुरुमाया तो. ओ, करुणा कर छ रा सुदामा दास. अरे प्रभु सेवा भाया छेरी मिटा जो आस. ए, कवी प्रकाशेरो लगा गोलड़ा. तारे नामेरो तो सोहळा, गुरुमाया तो. ए रूढी, रूढी, दैवाळा, तारे नामेरो तो सोहळा, गुरुमाया तो. हो, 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 हो. करतानी वरे ठिकाणी चित्त रखाडा आणि वो गोविंद प्रभु सेवा भायान आपणोसो करन लेला. हे तारे नामेरे सोहळाम आथाणी बेस मारी या उमा भवानी तोन वंदन, तोन वंदन. हे जगदंबे, तारे सरीको आसो दाता मेलेरो उपकार किदी, येरे पेक्षा आजी काई चाव छ? हो, काई मांगो छ आजी? काई आपणी झोळीच फाटकी छ नी, आपणे झोळीम नावडियच काई? अन ओवडा भला मांग्या काई, पण सेवा भाया दिनी जेरो उपकार भुलेर छेनी. धर्माचे रक्षण करणे, पापाचे खंडन, हेची आम्हा करणे काम, न बीज वाढवावया नाम. तमार हाई धर्मेरो रक्षण करे करता उमा भवानी सेवा भायान मेली, सेवा भायान. करतानी वरे कन चित्त जडावा, चित्त लगावा. हे प्रभु, हे सेवा भाया, मारो चित्त तारे कन. आहा, घडी घडी म तारो ध्यान. पार लेजो तारन हो, प्रभु नारायण. तोन रेडू चिंता प्रभु, आजो आजो पोहरारो राया। हे निर्गुण निराकारी देव अवतारी, तू सदा तोळारामे पर सवार छी आणि तारो लगाम घोडो जुप आणि आजो गोरूरो जको एक बार भलो करजो मालक। चालतू चालतू आभार, आपणे महाराजेर नाम काई, संदीप महाराज काई? हा, संदीप महाराज, रामराव बापूजीरो स्वर्गवासेरो थोडसेक वर्णन किदे माय बाप, बरोबर छ। आप जना हम बापूजी हयात वेते जन वाटतो तो की भा बापू चलेगो तो काईच वे भा। ये रंगेरो काई वे जाय। बापू आवगो, निस्ता तांडेम आयो करन के, तो गाडीर आवाज जर आवगो तो भंडारे माईती मंडपे माईती उठन भडक जाते ते, आपण करा गाडीन देखा, हऊ तळमळ आपण वेत्ती। करताणीन वसो साधू आपणे माईती चलेगो, घणो दुःख वाटो, परंतु दुखेन होटो मारन आपण वोच रूपेर माही आपण बापूसिंगजी बापून देखरे छा आणि कुणसे रूपेती भगवानेन आवच आणि ओर हृदयेम बेसच, हऊ ओर लीला छ, ओर बदल आपण आजी वेगळो काई के गरज छे, गरज। पछ सजाव भगवंतेरो नाम लेती, भगवंतेरो नाम। तारो साज साहे प्रभुरो गुण गायती। हरि गुण गायती, गोपाल गुण गायती रे। तारो साज साहे प्रभुरो गुण गायती। वाह भाई, वाह भाई। हरि गुण गायती, गोपाल गुण गायती। हे, हे, तारो साज साहे। प्रभुरो गुण गायती। हरि गुण गायती, गोपाल गुण गायती। ए, ध्रुवजीरो साज कोनी, प्रल्हादेरो साज कोनी। वो ध्रुव सजा लीधो, प्रल्हाद सजा लीधो। द्रौपदीरो साज कोनी, चांदी पुरायती। ए, तारो साज साहे। भाई रे। हरि गुण गायती, गोपाल गुण गायती। ध्रुवजीरो साज कोनी, ओ प्रल्हादेरो साज कोनी। भक्त प्रल्हाद सजा लीधो। अरे द्रौपदीरो साज गो एक चिंधी पुरायती। आणि तारो बी साज जाहे रे जगतगुरुरो सेवा भायारो नाम गायती, नाम। ए वालीरो साज कोनी, सुग्रीवेरो साज कोनी। वाली सजा लीधो, सुग्रीव सजा लीधो। अरे हनुमानेरो साज कोनी, सीता ढूंढ लायती। तारो साज जाहे प्रभुरो गुण गायती। वाह भाई, वाह भाई। हरि गुण गायती, गोपाल गुण गायती। ए नंदजीरो साज कोनी, यशोदारो साज कोनी। आन गवळलेरो साज कोनी, लुणी खरायती। तारो साज जाहे प्रभुरो गुण गायती। हरि गुण गायती, गोपाल गुण गायती। ओ उद्धवजीरो साज कोनी, ए भीष्मजीरो साज कोनी। जेरो मरण हाते में तो, ऊ भी हाई दुनिया छोडगो नी। पण आपणो काई छ, करताणीन मेरे सज्जनो, ओ उद्धवजीरो साज कोनी, भीष्मजीरो साज कोनी, अर्जुनेरो साज कोनी, ओ अन गीता ज्ञान पायती। प्रभुरो गुण गायती। गुण गायती, गोपाल गुण गायती। ओ, गीतारो ज्ञान पायती, अर्जुनेरो बी साज कोनी, जेरे रथ हाकालेन भगवान येतो सजा लीधेल हो, देवेन कन काम करेन लगाड दिने आखी उड्या। करताणी सेवा भाया तमारो काम करगो, तमारेच आखी उड्या। आपणेच गोत भाई येते वन देखेवा, काई दुसर वेते काई। रामराव बापू एक सेवा भायारो रूप लेन आताणीन चलेगो आपणे आखीरे उड्या। ऊ जर केतो, सेवा भाया जर केतो, म अवतार लेन आयु, म शब्द वापरतो निस्ता, म अवतार लेन आयु, सातवी पिढीम सतभगत वेन। सातवी पीढीरो सत भगत अवतार वेन चलेगो, परंतु सेवा भाया करताणी ई बी क्यो कोनी अन ऊ बी क्यो कोनी। ओळखिला हरी धन्य तो संसारी, रिद्धी सिद्धी त्याच्या घरी, लक्ष्मी सहित आणि बुद्धीरो माता गणपती सहित। हो, करताणी ओळखो रे हरी, तम धन्य वेजायो संसारी। करताणी बाबालालेन ओळखे सारू। चालू विषयेर ऊपर हमारे राम सोमला चौहान भाऊ तर्फे 101 रुपया, तुलसीराम जी महाराज हमारे जुने भजन करी वनूर तर्फे 51 रुपया, रामदास शाहू चौहान भाऊ तर्फे 21 रुपया, नामदेव सखाराम राठोड भाऊ तर्फे 21 रुपया आशीर्वाद भेट आज, खूप खूप धन्यवाद। वनूर साथोसाथ दादाराव देवीचंद चौहान वनूर तर्फे 51 रुपया, दत्ता देवीचंद चौहान भाऊ तर्फे 21 रुपया, प्रल्हाद गोबरा जाधव भाऊ तर्फे 40 रुपया, आसाराम शाहू चौहान भाऊ तर्फे 21 रुपया, काशीनाथ परसराम चौहान भाई तर्फे 21 रुपया, काशीनाथ परसराम चौहान ढोलकी वादकेन 21 रुपया आणि राजू नारायण राठोड भाऊ तर्फे 51 रुपया, देवीदास कोंडीबा चव्हाण भाऊ तर्फे 21 रुपया आणि काळू कनीराम नाईक तर्फे 51 रुपया भेट आज, खूप खूप धन्यवाद। मेरे सज्जन हो, चालू विषयेन आंग बढ़ावा। ए भगत, हे भगवंता, ए अनंता, ए दुनियारो दाता, तोन नमन, तोन। नमन। वाट तारी जोवा छा मुरलीवाळा, आजो बाया मत खायस टाळा। वाट तारी जोवा छा मुरलीवाळा, आजो बाया मत खायस टाळा। आहा, वाट तारी जोवा छा मुरलीवाळा, आजो बाया मत खायस टाळा। वाट तारी जोवा छा बासरीवाळा। ओ चंदळ खोळीर माही एके भाटा पर बेसन टांगेरी आडी मारन, ओ मग्न वेथाणीन याडी जगदंबान ध्यान करन बासरीरो नांद घोरायवाळा, वोरे नांदेर माई गौ धनेन चारो खरायवाळा, आणि गोपाल बाल गोपालेन सखा भिकान सेन लुणीर गोळा खरायवाळा प्रभु, तू नव्हाती तांडेमा आजो, नव्हाती तांडेमा आजो। वाट तारी जोवा छा बासरीवाळा, आजो। तोन ध्यान करा छा पोहरवाळा। ए पहाडे बावेती तोन हरद करा छा। अरे पहाडे बावेती तारी विनती करा छा। दे दर्शन आजो नी मोतीवाळा। तोन ध्यान करू रा पोहरवाळा। जन जन देवळेन चले जावा। निस्ता समोर दखागो की मन कराय, मार नाम वेतो कोनी मालम, पण रामराव बापू देखते बराबर आंगाडी हास अन के, आवगो पोलीस? हा बापू, आवगो। बेन, बेन, बेन। अन लगेच कामेन लगा द। अरे देख रे, काई गडबड करे छे? एनु लाईनेन लगा। म्हणजे मार ड्युटी वत बी कराल। हो, जन आनंद वाट की बापू आताही बी आपणे कंती नोकरी करालच। आणि हाई नोकरी करतो करतो हाई वेंडो प्रकाश, हो, भजन कोनी छोड़ो हो, हो, बापूर कृपा वेगी, हो, तमार नभाती वाळेर कृपा वेगी, तमार सेर कृपा वेगी, मोठे मोठे गीत गायके वाळेर, आणि भजनेम रखाड़े भा हमने, आणि आब तो 58 साल अन सवार 6 महिनान रिटायर वेवाळो छु, आणि 3 सालेती PSI वेगो छु, तो मन कोई कॉन्स्टेबलच कछ आजी। भजनेर माई काई हुबो रेगो, प्रकाश कॉन्स्टेबलेर भजन हेवाळो छ कछ। अरे मन 3-4 साले गे भ्याव PSI when, पण ठीक छ, पण जाय दो। तर पण पोलीस तो कछ नी, पण पोलीसेर पहिले म महाराज व्यो आणि बादेम पोलीस व्यो, हानी ध्यान 7 वर्षेर वेतो जन मन ये मार्गेन लागे। हरिभक्त परायण सखाराम बाबा हनुवत खेडकरेन गुरु कीदो वायाळ पांगरीर माई, आणि आतच तमारे आता शिष्य वेत्ते आपणे, तमारे जुने भजन करी रेखा महाराज। हो। आणि भावना फुलेरी जपू छु माळा। तारी वाट जोवा छा मुरलीवाळा। अरे कई जन देव तोन भोग लगा रे। अरे कर कर पूजा निवद वतारे। अरे भाव बिना हम फेर माळा। तोन ध्यान करू रा। प्यारे, कर कर पूजा निवद वतारे। हो, हे निर्गुण निराकारी देव अवतारी, तोळा रामे सवारी, शरण आये जेरो रक्षण कर, भंडार भरपूर कर, चिती वाते पुरू कर, मनोकामना पुरू कर, पडी रेट खडी कर, ओ, काळ विकंठ दूर विघ्न कर, शेरेर सवार शेर कर, हरकते बरकत, ओठाय काम चिती वाते पुरी कर, कणगा भरण रखाड, हरी भरी नगरी, हरी भरी रखाड, जीव जनगिनी साईव, गोमातान साईव, तारे जो तत तत भक्त तोन धार करे वनुरे हाकेन आओ द प्रभु। आणि असे तरार ओन विनती किदे। हम जम्मन तीन चार एक बकरा काट नाकेन वत्ताई वन के लागे। हे याडी जगदंबा, तारे नामेर पूजा किदे, तारे धोळे धोळे मंदिरेन पुचत कर। तरी याडी जगदंबा आपणेन पावन हुईच, हुईच। वरो काम ऊ करानच लछ। करतानी मेरे सज्जन हो, वो याडीन ध्यान करा। हे करन हे भगवती, हे उमा भवानी, तोन वंदन करते हुए चालू विषय ऊपर हमारे विमल बाई राम चौहान भगिनी तर्फे 101 रुपया आवछ। खूब खूब धन्यवाद। ओनूर साथो साथ बबाबाई नामदेव राठोड ये ताई तर्फे 101 रुपया भेट आवछ। खूब खूब धन्यवाद। आणि वो साथो साथ मेरे सज्जन हो, आता अजी आंगाडीर भेट आई जको केदू, म्हणजे वो डबल डबल वो बाळू कन लखन दिये फटाफट। विठ्ठल गोबरा चव्हाण जाधव भाऊ तर्फे 51 रुपया, दिगंबर गणपत चव्हाण भाऊ तर्फे 21 रुपया, रमेश गोबरा जाधव भाऊ तर्फे 51 रुपया, राजू सेवा चव्हाण भाऊ तर्फे 51 रुपया, बबन गोबरा राठोड भाऊ तर्फे 51 रुपया, अंबादास गोबरा जाधव भाऊ तर्फे 51 रुपया, पंडित सखाराम राठोड भाऊ तर्फे 51 रुपया आणि शेषराव राठोड भाऊ तर्फे 21 रुपया आशीर्वाद भेट आवछ। खूप खूप धन्यवाद। तारी वाट जोवाचा बसरीवा। तोन ध्यान करू रा। ए अनाथेरो नाथ तू दीनेरो कैवारी। अरे अशी ख्याती छ मारे पोहरा वाळेरी। केद अंतरी खून मत लगावे। नगा अंत कळा अंतरी खून मत लगावेळा। योगियाची खून योगी जाणे। असे तरारो प्रभु सेवा भाया हमारे अंतरात्माम बेस, अंतरात्माम। असे तरार विनती आपण सेवा भायान किदे। एक माटी बडो संकटेम र, गरिबी र भरपूर। आणि गरिबी माटी जरा परेशान वेगो भ्या। आणि रोज देवेन क, भगवान, मारे हिस्सेरोच कत ग्यो ईस रे, लोकुर काई मजा कर मेलो छी, देखनी ढोलकी वादक काई बांध मेलो धोळो धप बंगला, मन झुपडीच। लोक काई पोळी तळतळन खारे गावरान घियेम, मन रामपुरेम परभाती बाटी मांगेन जाणू लागच भगवान। अरे सेवा भाया, कर रे भडा क लागो काईतरी दया हमारे सामू देख भडा। भगवानेन दया आवगी। सेवा भाया क लागो, अरे देखा भा भक्तेन बी देताणी तो क लागो, भगवान सेवा भाया, जर तू मन पावगो नी, तो एक मणेरो भंडारो करू छू। कतरा? एक मणेरो। एक मण घऊ। ई रोज बाटी मांगन खायवाळो एक मण घऊ कतीती लावलो? पण भायान मालम ढेर, पण जाय दो कबूल रो छनी, देखसला देस नाका आपण काई छ। भगवान एक साधारण असो गव्हाळ्यारो रूप लेताणी आवगो आणि वन के लाग, बेटा, अरे का त परेशान छी, अतरा नाराज का छी, तार मुखेर पर काई तेज छे, काई छे, बडी चिंताम दखार। भगवान, मन सांजेर बाटी खायर परेशानी छ रे, म काईतरी मागणी मांगे सरुवात बेठो रू छू। अन काई चावच क लाग तोन? काई कोनी क लागो, मन जर कदी देव पावन हेगो नी, तो क लाग म एक मणेरो भंडारो कर्यावळो छ। अरे जो क लागो, तोन पावन हेगो क लागो, आ बाती त्यांग तोन काईच कमी कोनी पड्याळ, पण एक मणेरो भंडारो जरूर कर क लागो। आणि नारळ फोडेस क लागो, नारळ ध्यान रखाड। निदान नारळ शिरणी तो सुरुवात कर। ई पेलो ध्यानेम रखाड, अब नारळ फोडेस, अब नारळ फोडेन कत छ, छेनी पिसा, छेनी। डॉक्टर साहेब, माटी काई किदो? पण पूछो डॉक्टरेन, डॉक्टर साहेब, नारळ कतरान छ? तो के लागो, 20 रुपयान। हमार नवातीम तो के लाग, 10च रुपयान मळस। आयो नवातीम, दुकानदारेन पूछो, भ्या, दुकानदार भ्या, नारळ कतरान मळस? वो के लाग भा, 10 रुपयान। वायाळ पांगरीम तो 5 रुपयान मळस। ग्यो वायाळ पांगरी ठेठ, वायाळ पांगरीम जातानी दुकानदारेन पूछस, भ्या, ओ दुकानदार भाऊ, दुकानदार भाऊ, हे नारळ केवढ्याला आहे? जना दुकानदार भाऊ के लागो, हे 5 रुपयाला आहे। आमच्या इकडं तर 2.5 रुपयाला भेटते म्हणे। अरे मग ते कोकणात भेटते म्हणे, तिथं जा। माटी ठेट कोकणेर वाट पकडो। आणि वत गोन कोर एक फुल नारळेर मळेम जाताणी नारळवाळे मामान केला, "मामा, मला एक नारळ द्या" म्हणे। "नारळ? अरे बाबा," के लागो, "एक काय, तुला लागन तेवढे घेऊन जाय, देवासाठी नेणार आहे ना?" "हो" म्हणे। "कुठून आला?" म्हणे, "वायाळ पांगरीहून आलो।" पण अरे एवढ्या लांबून पायी चालत आला नारळासाठी? काई भक्त छ के लागू, येर भावच काई छ। ई 1.5 रुपया ठेरातो गयो, पण आंगेरो माटी रेताणी करो, येरो भावच काई छ के लागू। अतरा घणमो नारळ सारू आयच के चाल, तो लाग वतरा तोड के लाग, चढ के लाग ऊपर तार मनेती तोड। अब तोडे सारू काई लागच हावू ले जाणू नी। आपणेन कुणसे हाटेन जायेर छ, ओर तयारी आपणेन आतेतीच करू लागच गजू। ऊ ऊपर चले गो र, अन ऊपर चढो पण वो न कोयता लेगो, न कोयती लेगो, न वो नारळेर देठ कतरेर लेगो। जे ऊपर चढो, चढेर वा खपट्या गिपट्या पकडले, ऊंच चले गो, खूप ऊंचेर झाडे पर। अन नारळेन पिळा घाल घाल, नारळेर देठ काई सोपा रच काई। वो हातेती ओतच घामा घाम येगो, नट कर एक नारळ तुटो, वतराम से थक गो, अन एक नारळ हेटा फेक दिनो, अन पच वतर रेताणी भगवानेन कच, "भगवान, बस के साथीती हेट वतार हात्या के लाग, म ओवडी रोवडी कुई तारो भंडारो कर्यु।" पछ देवेर नाम लेत सेवा भायान ध्यान कर दो, वापस जशीच आजी ओम दरसेक ताकत आवगी। आजी हेट दरसेको उतरो, आधे ताणी आयो, हेट दिठो, ऊपर दिठो, और के लागो, आपण तो आधेम आवगो डॉक्टर साहेब। 1 मण भंडारो ढेर म के दिन तो के लागो, पण 1 मण भंडारेन गोळ कतरा लागे, एरो म विचारच कोनी कीधो। येरे सोबत चावळ, राबडी, पोळी, अरे र र र। अरे भगवान, म वेंडो के लागो, मन काई अतरा कळेनी, म भोळे भावेम कबल नाको, आजी आतेती हेट सुखेती वतार के लागो, आठ पालीरो भंडारो तो म करे सोयरू नी के लागो, बस। आजी हिम्मत आवगी दरसेक। आजी हेटेची काय? काई उच्च देखरोची वात खर छ। हा। आजी दरसेको हेट आवगो माटी, अन आजी उच्च दिठो हेट जमीर अंदाजो दिठो कतराक अंतर रेगो, ऊपर कतरा अंतर छोड्या। बाप, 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 के लागो, काई वेंडो छू म। आठ पालीरो तरी मन झपके आळोच काई। भगवानेन के लागो, भगवान देख हात्या, म काळे मातेर मनक्या छू, म घडी घडी चुकरो छू, पण के लागो, चार पालीरो तो भंडारो करूच भ्या के लागो। हे सेवा भाया, मन वतार रे के लागो, हेट सके साथेती। अन नेमकाच अतराक हाईटे पर आवगो। अन वत हेट दिठो वन वाटो हातेती तो पडगोई तरी मरू नी के लागो आब म। वतेतीच हात छोडन हेट धबडकेशी पडगो। अन हेटेती उच्च नारळे सामु दिठो, आतेती आंग अतरा उचे।